एगो जंगल में एगो चील आपन 2 गो छोट बच्चन के साथ रहत रहे। एगो बच्चा के नाम चिंकू और दूसर के नाम टिंकू रहे। माँ, हमनी के उड़े कब सीखम जा? हमार भी मन करेला कि हम भी आसमान में उड़ी और बढ़िया बढ़िया जगह घूमी। अभी तोहनी के बहुत छोटा हवा जा, यही खातिर ना उड़ सकेला जा। कुछ दिन बाद तोहनी के पंख निकल आई और फिर तोहनी के भी अपन पंख फैला के आसमान में उड़ सकेला जा। ई कह के चील हवा में उड़ गई और घंटों मेहनत करे के बाद अपन बच्चन खातिर खाना तलाश करके ले आइल। फिर तीनों इकट्ठे बैठ के खाना खइलसन। माई, अगर तू कुछ देर औरी ना आई तू तब पता ना हमनी के का हाल हो जाइत। अरे बच्चों, खाना ढूंढल बहुत मुश्किल काम हो खेला। जब तोहनी के बड़ हो जाई बजा तब तोहनी के पता चली। ऊ चील के इहे रूटीन रहे। ऊ रोजाना मेहनत करके खाना ढूंढ के लावत रहे और फिर अपन बच्चन के खिला के बहुत खुश होखत रहे। धीरे धीरे समय बीत गईल और अब चिंकू टिंकू दोनों के ही पंख निकल आयल रहे। माँ, अब तो हमनी के उड़ सकेनी जा। हाँ, लागत तबा, चलो कोशिश करके देखा जा। ओकर इतना कहत ही दोनों एक एक करके आपन डाली से नीचे कूदलसन और पंख फड़फड़ा के हवा में उड़ गईलसन। चील माँ अपन बच्चन के उड़त देख बहुत खुश भइल और फिर ऊ दोनों के बुला के कहलस, बेटा, हम ई उम्र में भी हम तीनों खातिर खाना लेके आवेनी। पूरा शरीर टूट जाएला। अब समय हो गईल बा कि तू लोग आपन और हमरा खातिर खाना लेके आवा जा और हमार बाकी के जिंदगी आराम से बैठ के खात खात गुजरे। हाँ माँ, काहे ना, हमनी के अभी खाना ढूंढ के लावतानी जा। ई कह के ऊ दोनों हवा में उड़ गईलसन। चील माँ ओकनी के देख के बहुत खुश होखत रहे। भैया चला, सबसे पहले काली पहाड़ी पर चलल जाओ। वहाँ के बारे में बहुत तारीफ सुन ले हैं। हाँ, चला चली जा। ऊ दोनों काली पहाड़ी गईलसन और वहाँ बहुत मस्ती कईलसन। ओकरा बाद ऊ तालाब पे पहुँचलसन और वहाँ मौज मस्ती करे में अपन वक्त गुजार देलसन और शाम तक यही तरह एने ओने घूमत घूमत ऊ वापस अपन घोंसला पे पहुँचलसन। चील ओकनी के खाली हाथ देखलस तब पूछलस, अरे बच्चा, तोहनी के त खाना लेवे गइल रहस, तो ऐसे खाली हाथ काहे आइला हजा? मम्मी, हमनी के खाना ढूंढने में बहुत मेहनत कईनी हजा, लेकिन कुछो ना मिलल हा। ऐसे कैसे हो सकेला? ऐसने भइल बा माई, और अब तो हमनी के बहुत बुरा हाल बा। ऐसन लागता कि जैसे हमनी के भूखले सूते के पड़ी। ये सुन के चील बहुत परेशान हो गई। ऐसन मत बोला बच्चा लोग, एगो माँ के जिंदा रहते बच्चा कबो भूखा ना सो सकेला सन। उहे समय खाना तलाश करे निकल गई। पता ना माई के कितना टाइम लागी। अब बहुत तेज भूख लागल बा भैया। अरे आ जाइए यार, थोड़ा सब्र तो रखे के ही पड़ी ना। चील बेचारी बहुत मेहनत से खाना ढूंढ के लेके आइल और जैसे ही उ दोनों के सामने खाना रखलस, उ दोनों ओकरा पे टूट पड़लसन। चील अपन बच्चन के खाना खात देख बहुत खुश भइल। खाना खा के उ दोनों सूत गइलन सा और अगला सुबह फिर से निकल गइलसन। आज भी उ दोनों घूमलसन फिरलसन और भुखाइल ही घोंसला पे वापस आ गइलसन। चील माँ भूख से बिलखत बच्चन के देखलस तब परेशान हो उठल और कई घंटा मेहनत करके फिर से ओकनी खातिर खाना ढूंढ के ले आइल। लेकिन तीसरा दिन भी जब ऐसन ही भइल तब चील के माथा ठनकल। ओकरा लागल कि शायद ओकर बच्चा ओकर परेशानी के समझत नहीं खनस। यही खातिर अगला दिन ओकनी के जाए के बाद हमार बच्चा अगर ही बढ़त उम्र में आलसी हो गईलन सा तो आगे चल के जब हम मर जाएं तो वो अपन जिंदगी कैसे बिताई हंस। हमार तो सोच सोच के ही दिल घबराता।
कुछ देर बाद जब टिंकू चिंकू वापस अपन घोंसला पे पहुंचला सन त चील के उहवा ना पाके परेशान हो गईलन स। ओकनी के अपन घोंसला के पास मिट्ठू तोता, चिड़िया और एगो कौवा बैठल नजर अइला सन। मिठू अंकल, तू हमर माई के देखला है का? पता न कहाँ चल गई बिया। अगर ऊना हुई है तो हमनी खातिर खाए के इंतजाम के करी। हमनी के तो बहुत तेज भूख लागल बा। अब्बू ऐसन जगह चल गई बिया जहाँ से वापस ना आ सकेले। समझ ना आइल मिट्ठू अंकल, आपके का मतलब बा? ऊ आज दोपहर में ज्यादा कमजोरी आ गईला से मर गई। का कहा तारा अंकल? ऐसन कैसे हो सकेला? तहनी जैसन नालायक औलाद होखे तैसन हो सकेला। बढ़न भइला के बाद भी तू उनके से खाना मंगवावत रहले ना। बेचारी रात में तहनी खातिर खाना ढूंढे निकल जात रहल, तहनी के खिलावत रहे और खुद भूखे रह जात रहे। ऐसन रोजाना कैला के वजह से ओकरा अंदर कमजोरी बढ़ गई और आज दोपहर में मर गई। हमनी के उनके दफना के आवत आनी जा। ई सुन के टिंकू चिंकू के बहुत बुरा लागल। ओकनी के अब अपन गलती के एहसास हो गईल। ओकनी के आँख से आंसू निकल पड़ल। हमनी के कितना बुरा बच्चा बानी जा, एकर एहसास आज भइला। ओ एगो माँ होके हम दोनों बच्चन के कबहू भूखा ना सूते देवत रही, और हमनी के दो लोग होके भी एगो माँ खातिर खाना ना जुटा पाईनी जा। लानत बा हमनी पे। अब कोसत रहा अपना आपके, हम तो चलनी अपना घर। ऊपर वाला तहनी खानी औलाद केहू के ना देवस। ई कह के ऊ लोग तक चल गईला सन, लेकिन ऊ दोनों बच्चन के अपना ऊपर बहुत घिन आवत रहे। पूरा रात ऊ दोनों रोत बिता देलन स। और सुबह होखे पे जब फिर से भूख लागे लागल त निकल पड़ला सन। आज ऊ मौज मस्ती के मूड में ना रहसन, ऊ बस खाना तलाशत रहन स। भैया, कितना घंटा हो गई खाना ढूंढते ढूंढते, लेकिन अभी तक कुछ ना मिल पाइल। माई तो हमनी के भूखले देख बेचैन होके कितना जल्दी खाना ढूंढ के ले आवत रहल। ऊ दोनों के आँख से फिर आंसू बहे लागल। शाम होखे तक ऊ दोनों खाना तलाश कैला सन और फिर अपन घोंसला के तरफ उड़ गईला सन। घोंसला में आके ओकनी के फिर से माँ के कमी खले लागल। भैया, खाना शुरू काहे नहीं खा करत? तहके भूख लागल रहल नु। तू खाला टिंकू, हमरा ता खाए के मन ही नहीं खे करत। माँ के याद आवता, उ साथ होखी थी तो उनका साथे बैठ के खैती जा। हाँ भैया, हमरो ऐसे बिल्कुल मन नहीं खे करत खाना खाए के। तभी ओकनी के चील माँ उहवा आ गईल और दोनों बच्चन के देख के मुस्कुराए लागल। ओकरा के देख के वो दोनों हैरान रह गईलन स और लिपट गईला सन। माँ, आप जिंदा बाड़ू? हमनी के ए तरह छोड़ के काहे चल गइल रहू? हाँ हमार बच्चा लोग, हम जिंदा बानी। तोहनी के सबक सिखावे खातिर हमरा ये सब करे के पड़ल। माफ कर दा। ना माँ, तू हमनी के माफ कर दा। हमनी के तहरा साथे गलत कईनी हा जा। आप तो हमनी के आँख खोले खातिर ही नाटक कइलू हा। चला, आज खाना पहले आप खाई शुरू करा, तब हमनी के खाइम जा। ई सुन के चील के आँख में आंसू छलक आइल। वो खाए शुरू कर देलस। बच्चा लोग, तू भी खा जा। बच्चन के भुखाइल देख के माँ कैसे खा सकेले। अब चिंकू टिंकू भी खाए शुरू कर देलन सा। आपन माँ के वापस पाके आज दोनों के बहुत खुशी होखत रहे। तभी मिट्ठू, कौआ और चिड़िया भी वहाँ आ गईलन सा और वो तीनों के देख के मुस्कुराए लगलन सा, काहे कि ऊ सब भी चील माँ के कहला पे ओकर साथी बनल रहन सा। वो दिन से चिंकू टिंकू के अपन जिम्मेदारी समझ आ गईल। चील के अब दोनों और ज्यादा प्यार करे लगला सन। अब रोजाना वो आपन और अपन माँ खातिर मेहनत करके खाना लावत रहन सा और तीनों मिलके खूब मजा से खात रहन सा।